वन्दे रघुनन्दन वन्दे हमहीनकरमाम तव कृतकरणो वित्तवरधो प्रदीप्तो ध्यानं ज्ञानं च नास्ति तव चरणसेवा वर्णयेत् जातमूढ पापादि कर्मजाले पतितमपि सदा प्रार्थयेत् दीनबन्धो त्राहि त्वमेव तव पदशरण वासुदेव नमामि सेवन्ति तावकुलचम्पकपाटलभे पूर्णाङ्गजादिकरवीररसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसी तलमाञ्जरीभिः त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानासुगन्धपुष्पाणि यथाकाले भवानि च पुष्पाञ्जलिर्यादेव रुगाणामरमेश्वर ॐ जन्मजन्तदेवास्मानि धर्माणि प्रथमानासन्ना देहनागं महिमानः सचन्तत्र